चराचरेम वास करेवा जगदंबी माऊली संत सेवालाल महाराज। आज कार्यान कारण लागो। एक कवि को, भिया कार्यारो कारण कळी चाय। वा वा। कार्यारो कारण कळी चाय, मनक्या तोन फक्त तारो मरण कळी चाय। शाबास। कार्यारो कारण कळी चाय, नानक्या तोन मोटेरो चरण कळी चाय। वा वा वा। कार्यारो कारण कळी चाय, मनक्या तोन फक्त तारे जीवनेरो धोरण कळी चाय। शाबास। आतरास तार ई भजन छ। हाव। भजनेम 3 घंटा बेसेपेक्षा, वा, तीन वात जर मातेम बेसगी, भजनेम बेसेर गरज छेनी। आहा। करताणी, हा, संत केना के त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, वा, आणि चित्ते नाही नामी तरी ते व्यर्थ। व्यर्थ। आबेताणी याडी बापेर विषय वेगे। हा। केर? याडी बापेर। विषय वेगे। हा। समाजेर सुधारक हेई भजन वेगे। हा। शिक्षणे पर नाईक साहेबेर भजन वेगे। वेगे। आध्यात्मिक होई भजन वेगे। हा। शेष भजन वेगे, मग एक साधा भजन बोलूचू। ऊ केर सार, हे जतरा काही भजन बोले, शैक्षणिक, आध्यात्मिक, समाज सुधारक, हे शे भजनेन जागेप लाय सार एकच भजन छ, ओर नाम छ व्यसन। वा, वा, वा। आता तम कतराई शिकाय न, व्यसनच न सुट्टो हे तो हे काहीच कामेर छेनी। वा, वा, वा। करताणी कती कती लोकून म पहिले ड्रायव्हर हेतो। हा। दारू सोडे सार सैलानी बाबा वत गाम छ, शेळके करन शेषराव महाराज शेळके। शाबास। वत छोडेन गे, वती जमी कोनी। वा, वा। कोई कोई मध्य प्रदेशेम गे, वत दारू छूटत जमाई लोकून लेगे। हाव। सासू ससर साळो लेगो, वतही छुटी कोनी। वा, वा। कोई आंध्राम लेगे, वा। दारू छूटत वतही जमी कोनी। आहा। कोई कोई कोन के मेडिकले माईती गोळी मळच न बाटी लगावणेम घालच न जमाईन किंवा छोरान खरावच। शाबास। वती छुटी कोनी। आहा। दारूर दवाखानो घरेम छ न ओर सार बतराच भजन बोलू छु। हा। कारण टाइम छ। करताणी के, हा। दारूवाळा दारू तोन छुटिय कना। छचा पर घरे माही कुटिय जना। ए दारूवाळा दारू तोन छुटिय कना। छचा पर घरे माही कुटिय जना। ए दारूवाळा दारू तोन छुटिय कना। बाळ बच्चा घरे माही कुटिय जना। हे दारूवाळा दारू तोन छुटिय कना। घरे माही कुटिय जना। ए दारूवाळा दारू तोन छुटिय कना। बाळ बच्चा घरे माही कुटिय जना। हा, हा, हा। ई दवाखानो कतीचे आपणे घरेम छ। वा, वा, वा। दारूवाळा दारू तोन, वा, छुटिय कना। छचा पर घरे माही कुटिय जना। कना छचा पर कुटिय जना छुटिय। वा, वा, वा। व्यसन कती जायेर गरज छे, डॉक्टर कन मत जाव, घरेमच दवाखानो छ। शाबास। करताणी व्यसनीवाळे काही साधा छेनी। हा। हेनु कन जिओर छेनी सिम। हा। एअरटेलेर छेनी, आयडियार सिम छ, आयडियार। वा, वा, वा। एक माटी दारू पीन। वा। राते 11 वाजता फोन लगाय। वा। केन? दकानदारेन। देशी दारूवाळे दकानदारेन फोन लगाय। वा, वा। रातेर। हा। कतराक वाजता? 11 वाजता। वा, वा। हॅलो। हा। तो दुकानदार को, अर्धरात्री 11 वाजता फोन आरो छ, वट आयो। शाबास। हॅलो, कोण बोलता म्हणे? मी भिक्या बोलतो म्हणे। वा, वा। काय ले लावला म्हणे फोन? हा। फोन कशाला लगाय केला 11 वाजता? हा। कोनी केला, तार दकान कना उघडच येर सार फोन लगाय। शाबास। रातेर 11 वाजता। हा। अन दकान कना उघडच करन फोन लगाय, परबाती 10:30 उघडच केला। वा, वा, वा। सोगो दकानदार। हा। आजी 1 घंटा नंतर फोन लगाय नी भिक्या। हा। 12 वाजता। हॅलो, वा। कोण बोलता? दुकानदार बोलतो म्हणे। वा। अरे दकान कना उघडच तार? अरे तो जनाच केना कोनी बाबा केला, निंदेर खराब करू 10:30 वाजता। वा, वा। अरे हानू कोनी केरो केला। परबाती दकान उघडे जना उघडे, म तार दकानेम कुंडारो छू केला। शाबास। कत कुंडारो छू? दकानेम। अरे दकानेम। वा। ओ दकानदारेन वाटो, स्वामी दकानेम कुंडायो, हा। जना दारू पीन फुल विय। वा। अब उतरगी। हा। एखादी मन फोन लगायो जी, घरेवाळ्यान सोबतीन जर फोन लगाय तो पूर्ण बॉक्स वाट लगा दिए। हा। मार दकान खाली वेजाय। वा। करून धाटोच आयो। शाबास। दकानेम आयो। हा। अनु शटरेर कुलूप वगाडोच। वा। तू लारती कुचका दिनो। वा, वा। लारती। हा। केन वो दकानदारेन। हा। ई होटो देखू तू तो भिक्या छी केला, तू माई कुंडारोच करन। हा। हानू छेनी केला। मन तलप आवगी, तू आयवाळ काय केला हानू? हा। वगाडेवाळा काय केला दकान कोनी। कोनी। अब आवाज गोत दी क्वार्टर जला केला। शाबास। ई मेमरी छ। वा, वा। येती खतम वेरे तर वा। व्यसन, फॅशन आणि ठसन। ठसन। येती हम जास्तीत जास्त समाज बर्बाद वेरोच। वा, वा, आपण प्रत्येक वाते समाजेन बोलाचा, हा। पण ये वातेर भर घालो करन केरू समाजे प। वा, वा। शेती खतम करतो विय तो दारूवाळो। गामेम कुणसो आमदार जर आवगो, हा, वा। तो समजदार मनक्या, तांडेम नामदार मनक्या बोलेनी। वा, वा। कोई बोलेनी र। हा। आवडा आमदार आवच, वा। गामेम लोक सत्कार करच, नानक्या सो 10 रुपयार दारू पियाळो, हा। वो तो इज्जत घालदच पुरे तांडेर। शाबास। आमदार साहेब, हनु काई कोनी, 50 रुपया दिजास कर दारू पियेन। घाल दिनो सत्यानाश थालेर। ई खतम करो, करी करी वाया माई, वाया आचे तराती घरेर लोक अक्षदा दच। शाबास। केन समजदार मनक्या किंवा बाई I चाय वाया प, पण हो जायनी र, हे दारू पिवा औलाद नवीन पिढी जावच वाया प। वा, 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 वांदर सेना। हो तर जाव जाव हानू जायनी र। वा, वा। दारू पिवच, छोरीवाळ कुण के लाख रुपया हुंडा देना के पंगत दिने, पंगत तो जाय द, अरे अक्षदा फेके न फेके, बाटी खान बेस जावच लोक, वो श्लोक बोले देनी श्लोक। वा, वा, वा। श्लोक बोले देनी। बाटी खान सुरुवात काई काई असे बादरच जोडा सहित बाटी खावच। शाबास। याकी ती देख मिलेता, एरकंती दर्शक दूर रो। व्यसने कंती। करतानी के, दारूवाळा दारू तोन छुडिय कना। घरे माई कुटिय जना। दारूवाळा दारू तोन छुडिय कना। बाल बच्चा घरे माई कुटिय जना। ए दनभर काम किदो ढोरे नाही। वा। अन समाजे मारीची बिन गोरे नाही। वा, वा। बाई दार वाटेक मोरे नाही। आदरातेर घर आवची चोरे नाही। बोल, बोल। ए वातेरी काळजी वाढिय कना। धजाभर घरे माई कुटिय जना। दारूवाळा दारू तोन छुडिय कना। बाल बच्चा घरे माई कुटिय जना। करतानी के, वा, वा। दनभर काम किदो, वा। ढोरे नाही। वा। समाजे मरीची बिन घोरे नाही। वा, वा। बाई तार वाटेक, वा। मोरे नाही। शाबास। आदरातेर घर आवची चोरे नाही। वा। ए वातेर लाज तोन, वा। वाटिय कना। छजापर घरे माही कुटिया जना। हा, धन्यवाद, धन्यवाद रवी महाराज, तू हुबर गोच। पण से लोगुन करवाळा छी कादळेश्वर अनिल महाराज, माणिक महाराज आणि प्रकाश महाराज हमार वस्तीरो लाडके छ। तो ये भजनेबद्दल श्रीरंग रतन जाधव आणि सागर श्रीरंग जाधव ए बेटा बोडी ओनूर सामती 100 रुपया आणि नेमीचंद बालू पवार हमारे भटसावंगीरो कार्यकर्ता आणि सरपंच ओरे सामती 51 रुपया, सुभाष बंसी जाधव ये हमारे याडीरो देवर ओरे सामती 51 रुपया और साथोसाथ धोंडीराम साहेबराव जाधव शिक्षक ये हमारे याडीरो भेनेरो छोरा आणि ओर मोठी याडी, काकी लागच काई को म्हणजे नाते माईन आणि मासी सारू मार मासीन स्वर्गे माई चिरकाल सुख शांती मळू करतानी ओरे सामती 51 रुपया, मदन हिरामन जाधव ये हमारे याडीरो बेटा ओरे सामती 21 रुपया आणि हमारो नामदेव साउंडे वाळो की एक नंबर हमारे समाजे सारू, हमारे वस्ती सारू एक नंबर माई मांडवा नाकच, एक नंबर साउंड लगाव करने ओरे सामती 51 रुपया आणि ओर साथोसाथ हमारो नंदू मानसिंग जाधव म्हणजे हमारो जिलकरी, हा, नंदू मानसिंग राठोड, ये हमारो जिलकरी ओरे सामती 21 रुपया आणि हमारो SP Rathod भेगावत, ये हमारे बापुरो सगा सेण ओरे सामती 51 रुपया, असे एकूण टोटल 350 रुपया बहुमान आवे रवि महाराज। दणदणी तारो प्रोग्राम हे द चालू करके मैं शुरुआत। ज्यादा हेगे, 300, 350 हेगे। ठीक छ। करतानी, ई व्यसने पर एकच भजन बोलेर। ई पहिल वात वेगी व्यसन। दुसर वात ठसन। वा, वा। आणि तिसर वात फॅशन। शाबास। तीन वातीत समाज बरबाद वेरोच, लार आरोच। हाव। म काई बोलेवाळो छू, आपणेर बुद्धिमत्तार हसाबेती, हा। आपणेम गण कमी छ न मोठेपण ज्यादा छ। शाबास। मार माई गण कमी छ, मन भजन। हाव। मन तीच भजन आवच। हाव नी। मग तमार ने जी लाईनी। हा, हा। सर्व गुण संपन्न आपण छेनी। छेनी, छेनी। भगवान सुद्धा आपणेन अधिकार दिनो कोनी। हा, हा। सर्व गुण संपन्न प्रत्येक मनक्या छेनी। हा, हा। तमेन जी लावच उच बोलतो आयेनी। हा, हा। मन उच बोलतो आवच, जी लाईनी। शाबास। सरावण सुतारे नंगारा वजावतो आवच। वा, वा। ढोलकी वजावतो आवच। हाव। पण जुनो नंगारा वजावतो आयेनी। जमेनी ठोळीरो। का की सर्व गुण संपन्न ऊ छेनी। वा, वा, वा। छेनी, भगवान दिनो कोनी। हा, हा। देख कला भगवानेर। हा। कोबलेन भगवान आवाज दिनो एक नंबर। शाबास। केन? कोबलेन। कोबलेन आवाज दिनो। वा। रंग कोनी दिनो। हा, हा। रंग दिनो मोरेन। वा, वा। ओन इच्छा कोनी दिनो। शाबास। इच्छा दिनो मनक्यान। वा, वा। ओन संतोष कोनी दिनो। हा, हा। संतोष दिनो साधून। वा। ओन संसार कोनी दिनो। हा, हा। कधीतरी मनक्या कमजोर छ, परिस्थिती नाजूक छ आणि फिसक फासक छ। शाबास। सर्व गुण संपन्न आपण छेनी। हा, हा। मास्तरेर हाते माईती कलेक्टर चलोगो। वा, वा। मास्तर। हाव नी। ओकंती चलोगो पण कलेक्टर ओती मोठो छ। वा। मोठ पदवी छ। हा। मास्तरेर हाते माईती MD, MS doctor वेगो। वा। मास्तरेर हाते माईती वकील जज वेगो, बॅरिस्टर वेगो। वा। मास्तरेर हाते माईती मंत्री वेगो, मंत्री म्हणजे शिक्षणेपती कोनी, मताने प्रति वच, पण वेगो, ओती मोठे वेगे, पण शेवटी मास्तर छ। वा, वा। पण मास्तर जरी विय, हा वा। पण मरेताणी ऊ मनक्या विद्यार्थी छ। वा, वा, वा। प्रत्येक मनक्या आपण लोकून केरे छा बा, मरेताणी आपण विद्यार्थी छा। वा। कारण की कधीतरी कमी छा, शाबास। येर सारू एक भजन बोलू छु। वा, वा। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, ए भिया। येरे माई तारो मरण छ रे। आहा। करताणी क्यों आपणेम गण कमी छ। वा, वा। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या। येरे माई तारो मरण छ रे। कमी गणे मोठेपण ज्यादा कर्या कुकण आ भजन बोलरे छा। हा वा। आपणेर भजन वेगो। हा। अन आप जर आपण किसन भ्या के नाको। हा। मार घर कोण के तिन्ही मंडळ सोयन चालो। घर तीन चारच गोदडी छ। हा। घर गोदडी चारच छ, तिन्ही मंडळ सोयन चालो, जम जाय काई? जमेनी। परिस्थिती वेनी, एक तो होनू न रातभर जागणू लागे, वा। नाही तर आपणेन आकणू लागे। शाबास। येर सारू कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ। करताणी, हा। ओर सारू के, हा। करताणी के, कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। ए दवा छेनी हात घालो, दवा छेनी हात घालो, तापेर दंडाम। बोल भाई, बोल। बळदेरो गण गु आय के धाम। दवा छेनी हात घालो, तापेर दंडाम। बोला। बळदेरो गण गु आय के धाम। हालियान गत धोरण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। आहा, केर बद्दल केरो छु, गण कमी न मोठेपण ज्यादा, ओर सारू के नाके। वा, वा। दवा छेनी हात घालो। वा। दवा कशेर छेनी आपणे कन, ई चूर। सापेर मंत्र वतारेन जार गरज छेनी। शाबास। दवा छेनी हात घालो, वा। सापेर दलडाम, वा, वा। बळदेरो गण कु आय केल धाम। वा। आज ए नायकेन मालम, तांडेर सरपंचेन मालम छ, शाबास। की अनुभव काई छ। वा, वा, वा। ए नवीन छचापरेन काई मालम छ? हा, हा। तोन मन अनुभव छ काई? छेनी, छेनी। अनुभव होनून छ। वा, वा। पण बळदेरो गण कु आय केल धाम। वा। हालियान कत धोरण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ। अनुभवी खातरी छ। वा, वा, वा। विचार कर नाम देख। हा। बळदेन आपण बलावचा। हा। कुकण कचा? ओर नाम लेन। गोर यो कचा। हा। गावडीन बलाय तो? धियो। धियो। वा। कतरान बलाय तो? ल्यू। ल्यू। मिनीन बलाय तो? शिबिया। कुकडीन बलाय तो? तिती तितिया। तिती तितिया। हा। भेशीन बलाय तो? तोय। हा। हाल्यान बलाय तो? तोय। का हा? क्यों हाल्यान धोरण छेनी, मन बलारे छ, भेशीन बलारे छ। करताणी दवा छेनी हात घालो, सापेर दलडाम, वा। ओ बळदेरो गण कु आय केल धाम। वा। ओ हालियान कत धोरण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। ए रावणे सरीको कोई छेनी धनवान। वा, वा। आयो अभिमान पण वेगो दानो दान। ए नींदे माई मरो कुंभकर्ण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कमी गण ज्यादा मोठेपण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। रावणे सरीको कोई छेनी धनवान। वा। आयो अभिमान पण वेगो दानो दान। निंदे माई मरो कुंभकर्ण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ रे। कुंभकर्णेन मालम छेनी, मन लढाईम कैसेन जायेर छ, काई गुनोई छेनी, वा, वा। काईच मालम छेनी। शाबास। अन रणेम आताणी मरेर काम पडो। वा। कारण ई अधुरे विद्यारो कारण छ रे मनक्या, येरे माई तारो मरण छ। परिपूर्ण आपण काई छेनी, आपण अधुरे छा। वा। आबे ताणी गायो, मारे विषय मर झालू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। अनिल महाराज।